सीआरपीएफ के जवान आप ही हैं ना, कम से कम इनका के यही पैसा उनका के दे के जतरा बना दिया तो आपने जेबी में उनका के दे दी वहां भी रख लेता है। इनका के जतरा बना जरूरी सोचल का अरे सोचल का अरे केहू के आज ले ना भाई सोचल का केहू के आज ले ना सोचल का केहू के आज ले ना भइल सोचल का केहू के आज ले ना भइल सोचल का इंसान तो सोचेला बहुत हाँ लेकिन सोचल सबके पूरा ना भइल ना सोच भी कई प्रकार के बा एगो सोच बा का इनके ऐसन से मोरी है रावण वचन सुनैले सुनैले रावण वचन सुनैले रावण सोचले कि बाप से पहले केकरो बेटा ना मरे ना ई पूरा ना भई हां तनी मुर्गी लगा देवे के हो जगह बा मंच छोटा हो बाकी जितने जगह बा ओकरे में हिफाजत से अभी बहुत प्रोग्राम करे के बा हां जी लगातार है बा अब तू ना तई बुढ़वा के पूछी तोरे पर हमरो पूछ बा कि बाप से पहले केहू के पुत्र न मरी है रावण वचन सुनैले रे बचावा रावण वचन बेटा न मरी है अब की मुर्गी लगावे के हो चक्रधार मुर्गी नाम भैया पहले पैसा पर ध्यान दे। श्री मुकेश पासवान जी फरीदपुर देखिए ये मतलब हो गान बजान तभी कलाकार के भीतर से एकदम करेजा जो ना हुलस गई मुकेश भाई आदरणीय माननीय पूरे पासवान समाज के अभिनंदन करें 51 रुपया हमरा के 51 रुपया यहाँ के नृत्य पर एक खाली मंचों पर चढ़ जाए चलिए वहां के अभिनंदन बंदन भगवान की कृपा बनो रही बबुआ रे अब की मुर्गी लगावे के हो बाप से पहले एक बार आओ ये मुर्गी यदि गलती से रामदेव देख ली है ना ये मुर्गी रामदेव देख ली है हाँ तो उनका प्राइवेट हिचकी ठीक हो जाए उनका लंगोटा फाट जाए देखें शरीर पातर हो तो कितना देह में फरहरी हो और शरीर मोटा जाला तो देह में कितना गड़बड़ी आ जाला बाप से पहले चढ़ के उसे तोरा बाबूजी के बाप से पहले केहू के पुत्र न मरी है रावण वचन सुनैले हालाकम दोसर बात का सोच ले चाचा कि स्वर्ग में सिर ही अरे लगा के हम छोड़ पूरा भैया ना भइल इहो पूरा ना भइल स्वर्ग में सिर ही लगा के छोड़े स्वर्ग में सिर ही लगा के छोड़े उहो भी अर्थ हो गईले सोचल का उहो भी अर्थ हो गईले सोचल का अरे सोचल का अरे केहू के आज लेना सोचल का केहू के आज लेना
बोले